प्रभु राम अपने भक्तों के काम आ गए। तो आप सबको बता दी कि गाना आ जाइल बा प्रभु राम जवन की पवन सिंह के अपन चैनल माँ अम्मा फिल्म्स भक्ति पाइल बा। तो आप सब सुनी और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी लोगिन जैसे पहल का गाना के देनी लोग। बन गया मंदिर, अयोध्या धाम आ गए। तो आप सबको बता दी कि वो गाना जवन की 2.5 मिलियन पहुँच चुकल बा और नंबर 2 पर ट्रेंड कर रहा बा। तो आप सब ई गाना के भी ट्रेनिंग पर मंगाई और काल आप सब बहुत सारा अपन प्यार दुलार देते रहे ई गाना के और इहो गाना के नंबर 1 ट्रेनिंग पर मंगाई और वहू गाना के मंगाई। तो ऐसा ही प्यार दुलार देते रही पावर स्टार पवन सिंह पर। और आप सब अभी नहीं सुन ले तो जाके सुनी माँ अम्मा फिल्म्स भक्ति पर ई गाना आ चुकल बा जौन की सुबह ही रिलीज भइल बा जौन की पवन सिंह के आवाज़ में बा, सिंगल ही बा। तो आप सब सुनी और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार देते रही ऐसे ही पावर स्टार पे। जय श्री राम। और अगला गाना के नंबर 1 ट्रेनिंग पर मंगाई लोगिन ई दोनों गाना के आई सुनी लोगिन कैसन बा बताई लो। हो गए जय जय मोदी जी इस काम के लिए। तो का गाना बा तो आप सब भी सुनी और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार देते रही और कमेंट में बताई कि गाना कैसन बा। और पावर स्टार पहले अपडेट सुने खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब कर लोगिन। जय भोजपुरी, जय पावर स्टार, जय श्री राम।